चौन सुबहान अल्लाह। नजर कया इमामुल अंबिया मुहम्मद मुस्तफा ये जुमला फरमाया मा तफसीर में कोन पे वलिया मैं अल्लाहुम्मा इज़्ज़ल इस्लाम। चौन सुबहान अल्लाह। हज़रत उमर तो फरमाए इमामुल अंबिया मुहम्मद मुस्तफा मक्के में मीटिंग रखिया। उमर तो फरमाया तो मां भी मीटिंग रखिया। भाव भाव जो दुश्मन ला घर घर में झेड़ोआ भाटो चाचे जो दुश्मन ला चाचो भाटे जो दुश्मन ला मामो भाणे जो दुश्मन ला भाणे जो मामे जो दुश्मन ला घर घर में मजहबी जंगा। उमर तो फरमाए मां सोचे सोचे इन मंजिल ते पहुंचो इन मकाम ते पहुंचो झेड़े जी जड़ त मुहम्मद आ या त मक्के में उमर रहनो या मोहम्मद रहंदो पर रब जो फैसलो हो उमर भी रहंदो त मोहम्मद भी रहंदो। हजरत उमर तो फरमाए मेरे हथ में तलवार मां नबी पाक मोहम्मद करीम के कत्ल करने जे नियत सां ईंदो पियो आ। मुफ्ती रफी उस्मानी फरमाईंदा हजरत उमर ईंदो तो नबी पाक मोहम्मद करीम के कत्ल करने जे नियत सां आहे पर रब के इहो उमर जो अंदाज भी रब के वणदो पियो आ। खोले नुक्तो समझाया उमर त ईंदो त गलत नियत सां पियो आ पर रब के उमर जो हलणो क्या जे करे वणदो पियो आ। इन ज़मीन ते का जगह वादी न आहे कदे शैतान सजदो न कयो आ कदे रुकू में आ कदे क़याम में आ कदे सजदे में आ पर अल्लाह पाक के शैतान जो न रुकू पे वणे न सजदो पे वणे रब के इल्म अते दी हरामी थी विंदो पर उमर ईंदो त नबी पाक मोहम्मद करीम के कत्ल करण जे नियत सां रब के इल्म हो उमर ईंदो विंदो मोहम्मद जे कदमन में किरंदो। चौन सुबहान अल्लाह। हजरत उमर रज़ी अल्लाह तआला नो फरमाईंदो पियो आ मां उनी जगह ते आयो आ ज़ुहरा कबीले मोहम्मद जो सहाबी आ रस्ते में मिलियो आ। उमर खेरदा है उमर कावड़ में आ जज्बात में आ जलाल में आ नजर कया हजरत उमर चोंदो पियो आ हजरत उमर चोंदो पियो आ सबात तू भी साबी थियो आ जेके कलमो पढ़ंदा उनके सहाबी न चवंदा साबी चवंदा जे अॼु पिया चवंदा तू भी लहाबी थियो आ या रीत पुराणी आ रस्म पुराणी आ वो साबी चोंदो पियो आ। उमर कादे विंदो पियो आ अन अक़तुल मुहम्मद आ मां त मुहम्मद के कत्ल करने नियत सां विंदो पियो आ। अगर उमर के साबी चोंदो पियो आ उमर असा जो मुहम्मद लावारिस त न आहे निठड़को त न आहे मां भी उन मुहम्मद जो सिपाही हां। पयो कड़की कुफर ते कहरवा उन जान जो नालो उमरवा सुभान अल्लाह। पयो कड़की कुफर ते कहरवा उन जान जो नालो उमरवा करन उमर जी बिला गिला जय कुफर में आंदा सिलसिला करन उमर जी बिला गिला जय कुफर में आंदा सिलसिला तेजे इस्म में अजबे असरवा उन जान जो नालो उमरवा। राय उमर दे फरिश्त साई ताईद करे रब वर्षत साई एडो अकुल में आला बहरवा उन जान जो नालो उमरवा। नारा गड़ी जई मको छॾियो हो दसे सभिन खे पोइ लॼो हो इहो शीह फारूकी जिगरवा उन जान जो नालो उमरवा। सिराज अब्बासी उमर सटारा छो जो नबीअ जो गहरो यारा मुझे मथे जो ताज झुमरवा उन जान जो नालो उमरवा। नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा शाने आल बैत शाने उमर फारूक नारे तकबीर। हजरत उमर तो फरमाया साहबी ये जुमला चया त जमीन निकरी वई पेरन मां। साहबी चोंदो पिया उमरा जे मोहम्मद मुस्तफा जो कलमो कुरान रोकींदो पियो आ उमर तुझो घर त नबी पाक मोहम्मद करीम जे वकड़ में आ रब जे रहमत जे चक्कर में आ। उमर तो फरमाया मां तेज तेज घर आयो आ घर जे दरवाजे ते पहुतो आ फज़रबतुल बाब चंबो गयो आ दरवाजे के दरवाजो खुलियो नजर त कया तफसीर में कोन पियो वञा अते उमर तो फरमाया मां पांजे भेण के मारे मारे थकजी पियो आ। उमर तो फरमाया कनन में निहारा रतन हलदी पई आ भरम भी भागी पई दंदन मो रत वंदो पियो आ। हजरत अल्लामा जौजी रहमतुल्लाह अलैह वाक़े जी वदात कई आ। उमर तो फरमाया जने मां भेण के मारे मारे मां उमर जो जो इंसान भी
थकजी पियो आहियां मां सोचे सोचे इन ॻाल्हि ते पहुतो आहियां उहा भेण जेका मां उमर जे साम्हूं ॻाल्हाए बि कोन सघंदी आहे अॼु पहाड़ जीअं मज़बूत बीठी आहे उमर तो फरमाए मां सोचे सोचे इहो फैसलो कयो आहे इहा बहादुरी दिलेरी मुंहिंजे भेण जी न आहे मुहम्मद जे क़ुरान जो इनक़लाब आहे तो उमर तो फरमाए मां बाद में अर्ज़ भला वो कुरान त देखा उन टेम ते कुरान हिन सूरत में न हो या त चमड़े ते कुरान के लिखंदा हा या पटन पत्थर जे फरहन पटन ते कुरान के लिखंदा हा तो उमर तो फरमाए मां सुरम उन कुरान पाके खणन जे ला भेण हक लगाई ला यमसहु इल्लल मुतहरून उमर तुजी पलीतन सा यारी आ मोहम्मद जो पाक कुरान उमर तो फरमाया अदी अते कुरान न पढ़या सूरह ताहा जी तिलावत थी आन में खबरदा तफसील में कोन पे वना हज़रत उमर तो फरमाए अदी अते कुरान न पढ़जा हाने उमर कुरान बुधंदो त मोहम्मद जे ज़बान मा बुधंदो हज़रत उमर जदे इंदो पयो कुछ डी चाहा नबी जे चाचे हज़रत हमजा भी मुस्तफा जो कलमो पढ़ियो हज़रत हमजा नबी जो चाचो भी नबी जो रज़ाई भाव भी आ ए मोहम्मद जो संडू भी चो सुभान अल्लाह जॾहिं हज़रत उमर थो अचे भेण सां गॾु उलमा खां ॿुधंदा हो उमर ईंदो पियो आहे त उन टेम ते नबी अलैहिस्सलाम दारे अरकम में हुया अरकम नबी जो सहाबी आहे नबी पाक सहाबी जे घर खे मदरसो बनायो त उमर तो फरमाए पंहिंजी पाण उमर इहो वाक़ियो बयानु कयो आहे मां पोतुम त नबी जा सहाबा के नबी पाक ॾे भॻा के दरवाज़े ते के काॾे 39 टोटल सहाबा त हज़रत हमज़ा चवंदो पियो आहे छा मसलो आहे के हेॾे के हेॾे जे उमर पियो अचे त उमर पियो का क़यामत कोन पई अचे उमर जा इरादा ठीक है ठीक है वरना भी हमजो भी तलवार से बीठो हज़रत हमजा भी त ॾहे सर हो हज़रत हमजा त कुछ सहाबा नबी पाक ने दौड़ंदा आया छो त उमर जो भी धाको हो उमर जो भी नालो हो मता उमर नबी पाक ते हमलो न करे नबी पाक मोहम्मद मुस्तफा तबस्सुम फरमायो मुर्की पिया दुनिया वारो मीर पीर मुर्के कुछ न थे मोहम्मद मुर्के त जन्नत जा अल्लाह पाक दे रहमत जा मी वही पन जन्नत जा दरवाजा खुली पन नबी पाक मोहम्मद करीम फरमायो घबरायो न उमर दुश्मन ना है उमर मोहम्मद जो सजणो ॾाढे तो सुभान अल्लाह उन टेम ते हज़रत उमर नबी पाक ने मोहम्मद मुस्तफा जो कलमो पढ़ियो हज़रत उमर केड़ो ऐलान कयो उलमा खां ॿुधंदा हो जे उमर मुसलमान थे नमाज पढ़ो वरी लिखी उलमा खां ॿुधंदा हो तफसील में कोन पे वञा बहरहाल हज़रत हमजा नबी अलैहिस्सलाम जो कलमो कीअं पढ़ियो उलमा खां ॿुधंदा हो जॾहिं नबी पाक मोहम्मद करीम मक्को फतह कयो नबी से फातिह मक्के की फतह करे जरनेल जी सूरत में मक्के में आया त सहाबा ऐलान कयो जे बिलाल के मारा ॾिनो बदला वठंदासीं जे अम्मार के टांटन दे संभालियो बदला वठंदासीं जे ज़ंजीर जे अखिन के कढियो बदला वठंदासीं पाक नबी मुझो मोहम्मद तो फरमाए सहाबियो बदले जो ॾींहुं न आहे ॾींहुं मरहम रखण इहो असांजो मोहम्मद आहे इमाम अल अंबिया फरमायो इन अबाकुम वाहिद तव्हांजो अबो आदम भी हिकिड़ो आहे व इन अबाकुम वाहिद तव्हांजो अबो भी हिकिड़ो आहे व इन उम्मकुम वाहिद तव्हांजी अम्मा भी हिकिड़ी आहे व इन नबीयकुम वाहिद तव्हांजो नबी भी हिकिड़ो आहे व इन रब्बकुम वाहिद तव्हांजो रब भी हिकिड़ो आहे अबो भी हिकिड़ो आहे अम्मा भी हिकिड़ी आहे कलमो भी हिकिड़ो आहे कुरान भी हिकिड़ो आहे हुजूर फरमाए अल मुमिनून क जसदु वाहिद ओ हिक जिस्म जी मोमिन थी करे जिंदगी कई भी जगह के मुसलमान भाव के तकलीफ थे उन जो दर्द पांचो लगे इन जो नालो ईमान इन जो नालो ईमान आ उलमा खां ॿुधंदा हो काफरन जी न्याणी आ नबी पाक दे केजानी बणजी आई मथो घाड़ो नबी से फरमायो इन जी मथे की ढके वने साहबा जो या रसूल अल्लाह इन्हा काफरतुन से काफर जी न्याणी आ नबी पाक फरमाए इन्हा बिल्कुल काफर जी न्याणी आ पर न्याणी त न्याणी है यो असांजो मोहम्मद आ हातिम ताई जी भेण नबी पाक दे केजानी बणजी आई नबी सही मस्जिद नबी दे घर में हुजरो खाली कराए 3 डी उनखे उतरायो नबी सही बबानी उनखे ॾियो उनखे हुजूर फरमायो हातिम ताई जे धीअ जी एतरी खिदमत कजो जो उनखो पंहिंजे पीउ हातिम जी सखात विसरी वई 3 डी इमाम अल अंबिया मोहम्मद मुस्तफा दे हुकूमत जी खिदमत थी 3 दिन का बाद में उन हातिम ताई जे धीअ जे हुजरे में नबी पाक मुझे मोहम्मद आयो अम्मा तोखे मोहम्मद जे महफिल में का तकलीफ न आई आ सही मां जी एतरी खिदमत थी आ जो मुझे अबाणे घर में भी न थी वास्तो तो को रब जो मोहम्मद में मुतालबो पई कया हुजूर फरमाया अम्मा कर को जो केड़ो मुतालबो आ सही मां के आजाद कई वने हुजूर फरमाया अम्मा तू आजाद सही मजो जो भी मुतालबो आ अम्मा केड़ो मुतालबो आ मुझे कौम भी आजाद कर कबीलो भी आजाद कर मुझे हुजूर फरमाया अम्मा वज तू कौम समेत तो आजाद सेक्टरो भी मुझे मुतालबो आ केड़ो मुतालबो आ साईं माके आजाद भी कयो सवारी भी जो गुलाम भी जो के माके इज्जत सा घर पहुंचन वा मुझा मोहम्मद तुझे शफकत कुर्बान हो
वाक़ियो ईंदो आहे ॾींहंनि जो पंधा जॾहिं उहा हातिम ताई जी धीअ पोती आहे पंहिंजे घर अबाणे शहर में आई अदी बिन हातिम जो पुटु आहे पुछे कि मुंहिंजो भाउ किथे आहे चई जॾहिं खां तोखे मुहम्मद जा सहाबा कैदी बणाया मथे तूं पग लाहे सटी है चई नंग त मुहम्मद खणी वियो कहिड़ी मां पग पाया जेसी ते मुहम्मद को बदलो न वठंदुमि त पंहिंजे घर में रहणो न आहे उन मां लिखियो आहे उन वाक़े जी तफ़सीर जॾहिं भेण ॻोल्हींदे पहाड़नि जी वादी ऐं घाटी में पंहिंजे भाउ खे ॾिठो अथई घोड़ो आहे हथ में उनखे माटींदो पियो आहे भेण खे ॾिठई जे उठ जे कुंभट तां ज़मीन ते कदम बाद में रखजा पारियां मूंखे ॿुधा तुंहिंजी इज़त महफ़ूज़ रही आहे न रोई करे चवंदी पई अदा उहो तो में बि दम न आहे जो मुंहिंजी इज़त जी तूं हिफ़ाज़त करे आहे जेका मुहम्मद जे ग़ुलामनि मुंहिंजी इज़त जी तहफ़ुज़ रड़ करे चवंदी आहे त पोइ हेॾे छो आई आहे इन मुहम्मद जी मुरीदानी थिए आहे अदा मां तोखे वठण आई आहे छो तूं बि जंगल जी ज़िंदगी हल ॿई नबी पाक मुहम्मद जो कलमो तव्हां असांखे उहो मुहम्मद मिलियो आहे शफ़ीक पैगंबर रहमत वारो नबी बरकत वारो नबी अॼु आज कयो इंशाअल्लाह इन नबी जे तरीक़े ते पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे पंहिंजे बच्चनि खे क़ुरान वारी तालीम ॾिवाए अब निमाज़ को सवा चाढ़ो ई कोन्हे अॼु आज कयो इंशाअल्लाह निमाज़ जी पाबंदी थींदी क़ुरान में तो अल्लाह पाक जो त बेनमाज़ी भी मुशरिक अथव वाक़ीमुस सलात वला तकूनु मुशरिकी नमाज कायम को मुशरिकन मो नथो रब तो चई नमाज कायम जो मुशरिकन मो नथो भला बेनमाजी मुशरिकी आ को झंडे जो पूजारी को कंडन जो पूजारी को मज़ारन जो पूजारी बेनमाजी नफ्स जो पूजारी थव नफ्स जी पूजा न कयो नफ्स जी पूजा न कयो नमाज जी पाबंदी कयो आज कयो इंशाअल्लाह नमाज जी पाबंदी अल्लाह तबारक व तआला अमल जी तौफीक अता फरमाए ऐं हक़ जे आलमन जो साथ जे साईं तव्हां केॾो तफ़सील सां सोणे अंदाज़ में बयान ॿुधायो अज़ीज़ो हक़ जे आलमन जो साथ ॾियो हुज़ूर छा फरमायो त दुनिया में जंहिंजी जंहिंसां मोहबत हूंदी त उन ॾियारे उन सां असांखे हेॾियूं तकलीफ़ आहिनि हराम जो सुधरूं था हाणे विच में छा थियो तइलीम याफ़्ता दौर आहे फेसबुक जो ज़मानो आहे ॾिठो हूंदो त हर को चयो बाबा स्कूल में म्यूज़िक टीचर भर्ती कयो पोइ मां हिकिड़ी तकरीर में चयो भला डॉक्टर थियण जे लाइ ढोल वॼाइणु ज़रूरी आहे हाँ वाह इन था चओ त स्कूल में हाफ़िज़ आलम भर्ती कयो त अल्लाह जे क़ुरान जी तालीम आम थी हाँ साईं हेॾी तकलीफ़ आयूं हराम जो असां सुधरूं पिया हे मींहं जा मरहला हणहणा वठु सठु ठोकड़ो मां वाक़ियो ॿुधाईंदो दोस्तनि खे मौलाना गंगोही रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा हा अच्छो उजरो हुजे नबीअ जो उम्मती रब खां घुरे खाली मोटे सवाल ई पैदा न थिए गंगोही रहमतुल्लाह अलैह तिरमिज़ी जो सबक पिया पढ़ाए ॿाहिरों हिकिड़ी माई आई चए मौलाना रशीद में गंगोही तूं आहे चए अम्मा मां आहियां चए सही मां तोखे तावीज़ वठण आई आहियां अॻिला बुज़ुर्ग तावीज़नि जे ख़िलाफ़ हूंदा हुआ अॼो को मौलवी हुजे त हाली धक हयूं वञे हा गंगोही रहमतुल्लाह अलैह फरमायो अम्मा मां पंहिंजे उस्तादनि खां हिकु अल्लाह जो क़ुरान सिखियो आहे ॿियो मुहम्मद जी हदीस सिखी आहे मां तावीज़ कोन लिखंदो आहियां अॼु दौर उल्टो आहे जेके तावीज़ नथो हुजे मां चवंदा इहो मुल्हनि जे लिस्ट में ई कोन्हे भागनाड़ी बलोचिस्तान सां वियासीं वाइसे मुल्ला चौहान सां बि गॾु हुजे पोइ जंहिं घुरायो चएसि मुंहिंजी अम्मा थी जेके सिंध खां मौलवी मां हिकु तावीज़ वठंदुमि चौहान सां वियो वाइस थी मां लिखां कोन आई माई मुड़ुसा मूंखे तावीज़ खपे मुंहिंजो अम्मा छा जो चए बकरी जी भागी टेम ते नथी मिले मुंहिंजो अम्मा मां त लिखंदो ई कोन चए बाक़ी बोला छा जो थियो ॻाल्हि सम्झो था त गंगोही रहमतुल्लाह अलैह फरमायो अम्मा मां तावीज़ कोन लिखंदो आहे माई हिक ते साईं ॿी ते आख़िर माईअ खे ज़िद चए भला अम्मा तावीज़ छा जो हुजाए चए मोली साहिब सींध विच तो थी कढां पर निभागी फिदी थी थी वञे गंगोही रहमतुल्लाह जो अम्मा हिकु त मां लिखंदो कोन पर तो वारो तावीज़ वेतर ॾुखियो आहे माई चो सही तुंहिंजी बुज़ुर्गी तुंहिंजी विलायत हेॾी मशहूर तूं वॾो अलाह जो बानो तूं तावीज़ न लिखंदो आहे साईं पनो खणी करे हिकु क़ुरान पाक जी आयत लिखी इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिना सिरातल मुस्तक़ीम साईं फरमाया अम्मा जॾहिं मथे वारी सींध कढे न पने खे वेढ़े विच मथे ते रखी पोइ ईअं चवजां अल्लाह मां बानी बि तुंहिंजी अल्लाह मां बानी बि तुंहिंजी आहे ख़ासि इबादत तुंहिंजी कंदी आहे मुंहिंजा रब हे मथे वारो बनो बणाया त सिधो में रब पर फिरी पियो वञे इनखे सिधो बनाइण वारी ज़ात बि तो करीम रब जी मां किताब पियो आहे मुल्ला गंगोही रहमतुल्लाह अलैह फरमाइनि पिया त हफ़्ते ॿिनि खां पोइ बाद माई मोटी आई चए मुल साहिब तूं चयो मां तावीज़ लिखंदो कोन अहिड़ो त तो वारो तावीज़ लॻो आहे जो मां वारी सींध टेड़ी थिए ई कोन वो अल्लाह जो वली बानो तो जा मज़ाई जुमला भी अल्लाह पाक वो रद्द न फरमाया अल्लाह पाक जो खौफ क्यों कुरान के जीए में जगह जो नमाज से मोहब्बत क्यों नमाज जी पाबंदी क्यों आलमन से मोहब्बत क्यों नबी पाक जा हकीकी आशिक थी जिंदगी गुजारींदो इंशाअल्लाह हिते भी कामयाबी आ उते भी कामयाबी आ हुजूर फरमायो इमाम लंबिया फरमायो जरे मां मोहम्मद मुस्तफा पांजे रोजे पाक कब्र मुबारक में उठंदुम नबी से फरमाए हिकड़ो हथ अबू बकर जे कुल्हे ते हुंदो दो उमर जे कुल्हे ते हुंदो नबी पाक दो फरमाए सारी समूरी उम्मत जी क़यादत कंदड़ मां मोहम्मद हुंदुस हुजूर फरमायो उठंदो हेनो अबू बकर हेनो उमर हुजूर फरमायो अगियो मां मोहम्मद इमामत ए क़यादत कंदुम पोयो हिफाजत में ईसा बिन मरियम
अजो अद कयो इंशाअल्लाह इन नबी दी पैरवी थी गुलामी थी जेको मा गालायो तो बुधो अल्लाह तबारक व तआला मंजूर ऐं मक़बूल फरमाए आलमन जी हाज़री तमाम दोस्तन जी हाज़री दोस्तन जो जानी माली तावन समूरन जी जानी माली कुर्बानी तव्हां जी अचण जी कुर्बानी टेम जी कुर्बानी सालारन जी बेचारन जी कुर्बानी आ इन जी ड्यूटी आ जमा जी खिदमत करे जे करे बिहन था हर कंहिंखे अल्लाह पाक इज़्ज़त ॾिनी आहे अल्लाह पाक समूरन जी हाज़री पंहिंजी बारगाह इलाही जे अंदर मंजूर ऐं मक़बूल फरमाए वमा अलैना